बुलेटिन में खुशामदीद। इंडोनेशिया के सदर के एजाज़ में वज़ीर आज़म हाउस में इस्तकबाल की तकरीब हुई। इंडोनेशिया के सदर की वज़ीर आज़म हाउस आमद पर शहबाज शरीफ ने पुरतपाक इस्तकबाल किया। मुअज़्ज़ज़ मेहमान को मुसल्लह फ़ौज के दस्ते ने गार्ड ऑफ ऑनर पेश किया। इंडोनेशिया के सदर ने वज़ीर आज़म हाउस में पौधा भी लगाया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने मुअज़्ज़ज़ मेहमान से अपनी काबीना के अरकान का तारुफ कराया, वफ़द के अरकान का तारुफ भी करवाया। IMF के एग्जीक्यूटिव बोर्ड ने पाकिस्तान के लिए $1.2 अरब की मंजूरी दे दी। मौसमियाती तब्दीलियों से मुतालिक RSF प्रोग्राम भी दिया गया, एलामिया जारी कर दिया गया। बोर्ड का कहना है पाकिस्तान ने सैलाब के बावजूद IMF प्रोग्राम पर सख्ती से अमल दरामद किया है। पाकिस्तान के माशी इस्तेहकाम का एतराफ। IMF एग्जीक्यूटिव बोर्ड ने $1 अरब 20 करोड़ कर्ज की मंजूरी दे दी, एलामिया जारी कर दिया गया। एलामिये में कहा गया पाकिस्तान ने सैलाब के बावजूद गैर मुल्की दबाव को बर्दाश्त किया और इस्तेहकाम हासिल किया। पाकिस्तान ने माशी और तवानाई की इस्लाहात बर वक्त की। सैलाब के बावजूद पैदावार बेहतर रही और मुकाबले का रुझान बढ़ा। एलामिये में मजीद कहा गया पाकिस्तान ने मौसमियाती तब्दीलियों से मुतालिक RSF प्रोग्राम के अहदाफ भी हासिल किए। पाकिस्तान ने सितंबर 2024 में 37 माह का मौजूदा कर्ज प्रोग्राम हासिल किया था। एलामिये में ये भी कहा गया कि मौजूदा कर्ज प्रोग्राम से पाकिस्तान के ज़राए मुबादला के ज़खायर बेहतर हुए, टैक्स आमदन बढ़ी और मईशत में टैक्सों का हिस्सा बढ़ा। सरकारी कॉरपोरेशंस में इस्लाहात हुई और उनकी कारकर्दगी बेहतर हुई। तवानाई की लागत में कमी हुई और ये शोबा कारोबार के काबिल रहा, जबकि गुज़िश्ता माली साल प्राइमरी बैलेंस मईशत का 1.3% सरप्लस रहा। एलामिये में बताया गया कि सैलाब की वजह से पाकिस्तान में अफरात ज़र की शरह जरूर बढ़ी, लेकिन ये आर्जी है। मरकजी बैंक के ज़राए मुबादला के ज़खायर $9.4 अरब से बढ़कर $14.5 अरब तक पहुँचे। तवक्को है मौजूदा माली साल के इख्तिताम तक ज़खायर में मजीद बेहतरी आएगी। IMF ने हुकूमत की मौशी इस्लाहात और इक़दामात के मौसर नफाज की वजह से जारी प्रोग्राम के तहत माली इजरा किया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने कहा पाकिस्तान की मौशी तरक्की की राह हमवार करने में फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर की मुआवनत का कलीदी किरदार है। वज़ीर आज़म ने आलमी मालियाती फ़ंड ने पाकिस्तान में मौशी इस्लाहात और इक़दामात के मौसर नफाज पर इज़हार इत्मीनान किया, जो वज़ीर ख़जाना मोहम्मद औरंगज़ेब और उनकी टीम की मेहनत का मुँह बोलता सबूत है। डिफ़ॉल्ट के दहाने से मुल्क को इस्तेहकाम और तरक्की की समत में गामज़न करना एक कठिन मरहला था। हमने सियासत की कुर्बानी दी और कौम ने मौशी मुश्किलात बर्दाश्त करके नामुमकिन को मुमकिन कर दिखाया। पाकिस्तान की मौशी इस्लाहात और डिजिटाइजेशन कामयाब केस स्टडी के तौर पर दुनिया भर में मिसाल बन गई है। इस्तेहकाम के बाद तरक्की की समत में गामज़न मईशत के हवाले से भी अभी मज़ीद मेहनत दरकार है। पाकिस्तानी अवाम की खुशहाली और मुल्क की बैरूनी कर्ज़ों से मुकम्मल निजात तक मेहनत जारी रखूँगा। वो वक्त दूर नहीं जब पाकिस्तान कर्ज़ों से निजात हासिल करके मौशी तौर पर खुद कफील होगा। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल का कहना है पाकिस्तान में शफाफियत में इजाफा और करप्शन में कमी हुई। मईशत ज़बू हाली से इस्तेहकाम और तरक्की की जानिब गामज़न है। 2025 की जारी करदा रिपोर्ट में बताया गया है कि 66% पाकिस्तानियों का कहना है सरकारी काम के लिए रिश्वत नहीं देनी पड़ी। पाकिस्तान में करप्शन के तासुर में वाज़ेह कमी, शफाफियत में इजाफा। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल पाकिस्तान की 2025 सर्वे रिपोर्ट जारी। रिपोर्ट के मुताबिक 66% पाकिस्तानियों ने बताया 12 माह में किसी सरकारी काम के लिए रिश्वत नहीं देनी पड़ी। 60% पाकिस्तानियों ने इत्तेफाक किया हुकूमत ने मईशत को मुस्तहकम किया। IMF मुआहदे और फेडरल फ्री लिस्ट से निकलने से मईशत मुस्तहकम हुई। मुल्क की मईशत ज़बू हाली से इस्तेहकाम और इस्तेहकाम से तरक्की की जानिब गामज़न है। 43% पाकिस्तानियों ने क़ुव्वत ख़रीद में बेहतरी और 57% ने कमी की रिपोर्ट दी। 51% पाकिस्तानी चाहते हैं फलाही इदारे अवाम से कोई फीस वसूल ना करें। टैक्स छूट वाली NGOs, अस्पताल, लेबॉर्ट्रीज, तालीमी और फलाही इदारे फीस ना लें। 53% पाकिस्तानियों के मुताबिक फलाही इदारों को डोनर्स के नाम और अतियात की तफसील जाहिर करनी चाहिए। रिपोर्ट के मुताबिक मुल्क में बदउनवानी के तासुर में पुलिस सर फहरिस्त है।
ٹینڈر اور پروکیورمنٹ دوسرے، عدلیہ تیسرے نمبر پر ہے۔ بدعنوانی کے تاثر میں بجلی و توانائی چوتھے اور صحت کا شعبہ 5ویں نمبر پر ہے۔ یہ وہ لوگ ہیں کہ جو پاکستان کی حقیقت میں اس سروے سے آپ کو نظر آتا ہے کہ ملک جو ہے وہ بہتری کی طرف جا رہا ہے، اس میں ہر آنے والے دن میں بہتری ہو رہی ہے، اور انشاءاللہ یہ کرپشن کا جو ناسور ہے اوور کم کریں گے۔ سروے 22 سے 29 ستمبر 2025 کے دوران کیا گیا۔ سروے بدعنوانی کی اصل شرح نہیں، عوامی تاثر کو ظاہر کرتا ہے۔ بریک کا ہمارے ساتھ رہیے۔ ویلکم بیک۔ بانی کے خلاف غداری کے مقدمے کا امکان رد نہیں کر سکتا۔ تحریک انصاف بہت تیزی سے اپنے انجام کی طرف جا رہی ہے۔ وزیر اعظم کے مشیر رانا ثناء اللہ کی پروگرام خبر میں گفتگو، کہا ان کا انجام بانی ایم کیو ایم سے مختلف نظر نہیں آ رہا۔ ایک پی ٹی آئی اڈیالہ اور ایک پی ٹی آئی پاکستان بننے جا رہی ہے۔ جواب جو ڈی جی آئی ایس پی آر نے دیا ہے، انہیں اس بات کو سمجھنا چاہیے، یہ بڑا واضح پیغام دیا گیا ہے، وہ اس کے معنی ہے۔ مذاق سمجھیں گے تو بڑا نقصان اٹھائیں گے۔ کیا گورنمنٹ اب رانا صاحب سیریسلی سوچ رہی ہے غداری کا مقدمہ قائم کرنے کا عمران خان کے خلاف؟ میں اس امکان کو رد نہیں کرتا۔ ان کا انجام جو ہے وہ ایم کیو ایم اور الطاف حسین سے میں مختلف نہیں دیکھ رہا۔ یہ عنقریب پاکستان تحریک انصاف اور اڈیالہ تحریک انصاف، یہ علیحدہ علیحدہ ہونے والا معاملہ نظر آ رہا ہے، کیونکہ پی ٹی آئی کی وہ اکثریت ہے وہ اس پاگل پن کا حصہ نہیں بنے گی۔ بات غداری کے مقدمات تک جاری ہے، کیا پہلے پارٹی بین کرنے کا فیصلہ کر رہے ہیں آپ لوگ؟ یہ تو اس کے کنسیکوینسز ہیں نا، جو حرکت وہ کر رہے ہیں۔ کیا آپ کے خیال میں عمران خان پاکستان کی پالیٹکس میں ریلیونٹ ہیں کہ ارریلیونٹ ہو گئے ہیں؟ ہی از ایبسولوٹلی ناٹ ان پاکستان پالیٹکس، وہ پاکستان کی پالیٹکس میں ہے ہی نہیں۔ بانی پی ٹی آئی آج سے -1 شروع ہو گئے ہیں۔ پریس کانفرنس کے بعد پی ٹی آئی کو سمجھ آ چکی ہے۔ پی ٹی آئی پارلیمانی پارٹی کا اجلاس 4 گھنٹے تک چلا، کہا گیا مس انڈرسٹینڈنگ ہوئی۔ سینیٹر فیصل باوڑا کی پروگرام 11th آور میں گفتگو، بولے بانی کی زندگی پر بات آئی تو جیل تبدیل کر دی جائے گی۔ مان سے سمجھانا تھا اور سمجھنا تھا، دیر ہے درست اچھی طرح سمجھ بھی لیا، اس حساب سے ان کو پہلے ناکے پہ اگر انہوں نے کوشش کی وہ آئے پہلے ناکے سے کریں گے، وہ امید کرتا ہوں جیسے واپس چلے جائیں گے۔ بدماشی، توڑ پھوڑ، غنڈہ گردی کسی کا باپ نہیں کر سکتا۔ اس پریس کانفرنس کے بعد پوری پی ٹی آئی ریاستی ڈیجیٹل دہشت گرد ذیشان صاحب ہیں سینیٹر جو سینیٹر نہیں رہیں گے، ان کی تلاش جاری، ان کے کنیکشن بھی مل گئے ہیں۔ وہ فوجیوں کو کھلے عام گالیوں کے ساتھ اپنے شہیدوں کے سمیت ان کو جان سے مارنے کی بھی دھمکی دے رہے ہیں۔ ڈسکوالیفیکیشن نااہلی اینڈ گورنر راج، غداری، 9 مئی کے منطقی انجام تک کیسز، بربریت سے ڈبل ریاکشن ہوگا۔ عمران خان کو چھڑوانے سے لے کر اب عمران خان کو ملوانے تک پیچھے ہٹ گئے۔ آج عمران خان -1 شروع ہو گئے۔ کیسے؟ 4 گھنٹے پارلیمانی پی ٹی آئی کا اجلاس چلا، اس میں آ گیا کہ ہم اب کوئی مس انڈرسٹینڈنگ وہ نہیں چاہتے، لوگ لڑوانا چاہتے ہیں اور ایسی چیز ہم ریپیٹ نہیں کریں گے۔ تو آپ ڈسٹنس ہو گئے عمران خان کی پی ٹی آئی یہ کہہ رہی ہے لا تعلقی ہو گئی۔ ہماری شہیدوں کی فوج، جیتی ہوئی فوج، سی ڈی ایف، جنرل عاصم منیر صاحب کی پاپولیرٹی کہ قوم اپنی فوج، اپنی جیتی ہوئی فوج، شہیدوں اور اپنے سپہ سالار کے لیے دیوانگی تک پیار کرتی ہے۔ آپ منازعہ کروا لیں، آپ کو پتہ چل جائے گا کہ کون پاپولر ہے۔ گورنمنٹ نے یہ سوچ لیا ہے یا جس نے بھی کہ ان اے سرٹن سینیریو خان صاحب کو اڈیالہ سے بھی آگے بھیجا جاتا ہے۔ میں ٹھیک کہہ رہا ہوں؟ ان اے سرٹن سینیریو۔ نہیں دیکھیں سر، یہ تو ابھی اگر آپ کہیں کہ بلوا ہو جائے اور جیل توڑ دیں جیسا کہ وہ کہہ رہے ہیں تو پھر یہ سچویشن میں عمران خان صاحب کو آپ یہ تو جو چاہتے ہیں پی ٹی آئی والے، جو انہوں نے پہلے بھی کوشش کی ہے، ٹھیک ہے، کہ عمران خان صاحب کو اور مزید نقصان پہنچے، تو اس کیس میں نیچرلی سو مچ سو کہ میری 7 گھنٹے کی اس وقت چیف باجوہ صاحب سے میٹنگ ہوئی، لوگ سمجھے میں اریسٹ ہو گیا۔ باجوہ صاحب کی بات سے نہیں لگا کہ وہ بھی کوئی چیف کو نہیں، عاصم منیر صاحب کو نہیں بنانا چاہتے تھے، کلیئر کر دوں میں۔ خان صاحب نہیں، باجوہ صاحب بھی۔ اچھا، باجوہ صاحب نہیں چاہتے، ٹھیک ہے، یہ تو اللہ کی مدد آئی۔ خان صاحب اپنی وجوہات کی طرح ان کو صلاحیت ایکسٹینشن دینے کو تیار ہو گئے تھے باجوہ صاحب کو۔ آپ بھولے تو نہ، وہ کلپ سٹاک ہے، خود کہا، ٹھیک ہے، تو میں نے تو کوئی غلط بات نہیں کی۔ 8 دسمبر ہو گئی ہے، 10 سال صاحب کو اچھی خبریں بھی آنا شروع ہو جائیں گی، ہاں، پاکستان کی بلندی، ترقی، کامیابی کی۔ خبروں کے سلسلے کو آگے بڑھاتے ہیں۔ لاہور کے مختلف علاقوں میں اے سی ڈی اور ملزمان کے درمیان مبینہ مقابلوں میں 5 منشیات فروش ہلاک ہو گئے۔ پولیس کا کہنا ہے ملزمان ماڈل ٹاؤن، ٹاؤن شپ، اقبال ٹاؤن اور صدر ڈویژن کی حراست میں تھے۔ سی ڈی اہلکار ملزمان کو ریکوری کے لیے لے کر گئے۔ ملزمان کے ساتھیوں نے انہیں چھڑانے کے لیے حملہ کر دیا۔ اس دوران مقابلے میں تمام ملزمان مارے گئے۔ ہلاک ملزمان میں رفاقت، شاہد اکرام، زاہد، افضال اور کامران اقبال شامل ہیں۔
कराची के इलाके गुलशन इकबाल में अपार्टमेंट से खवातीन की लाशें मिलने का मामला, सर्च ऑपरेशन के दौरान मजीद अहम शवाहिद मिल गए। इस हवाले से मजीद अपडेट कर रहे हैं नजीर शाह। गुलशन इकबाल ब्लॉक 1 में फ्लैट से 3 खवातीन की लाशें मिली थी। मरने से पहले बहू की जानिब से भी एक खत लिखा गया था जिसे फाड़कर डस्टबिन में फेंक दिया गया था। घर के जो सरबराह था इकबाल, उसने पुलिस को ये बताया कि जब बेटी, बहू और बीवी तीनों मर चुके और मैंने देखा मेरा बेटा मेरे सामने मर रहा है, यही सोचा कि मैं भी अब मर जाऊंगा किसी वक्त भी। तो उसने अपनी जेब में एक खत लिख कर रख लिया था जिसमें उसने अपने कुछ रिश्तेदारों का जिक्र किया था और कहा था कि मेरी किस तरीके से तदफीन करनी है। भी पता चला कि जो उसका बेटा है यासीन, इसकी ये दूसरी शादी थी, उसका मार्केट में लाखों रुपए कर्जा भी था। ये भी बताया जा रहा है कि लियारी के इलाके में उसके ऊपर फ्रॉड का मामला भी चल रहा था। पुलिस का यही कहना है कि अगर इनकी गिरफ्तारी कर ली गई उसके बाद रिमांड लेकर इनसे मजीद तफ्तीश की जाएगी। पोस्टमार्टम रिपोर्ट जैसे ही आ जाएगी तो मजीद मामला क्लियर हो जाएंगे। जी। केबल ऑपरेटर्स की फलाह बहबूद के लिए कराची मीडिया और डीएमजी ग्रुप में मुआहदा तय पा गया। कराची मीडिया के चीफ एग्जीक्यूटिव इमरान हैदर आबिदी और डीएमजी के चीफ एग्जीक्यूटिव इखलाक अहमद ने मुआहदे पर दस्तखत किए। मुआहदे के तहत केबल ऑपरेटर्स को जदीद तकनीकी सहूलियात, तरबियती प्रोग्राम्स और सर्विस अपग्रेडेशन के लिए मुआवनत फराहम की जाएगी। दोनों इदारों ने इस अज़्म का इजहार किया कि कराची में केबल इंडस्ट्री को जदीद तकाज़ों से हम आहंग करने के लिए मुश्तरका काविशें जारी रखी जाएंगी। इमरान हैदर आबिदी ने कहा, सनत के मसाइल कम करने और ऑपरेटर्स को मजबूत बनाने के लिए ये शराकत दारी संगे मील साबित होगी। इखलाक अहमद ने कहा, डीएमजी ग्रुप हमेशा फील्ड में मौजूद ऑपरेटर्स की बेहतरी और उन्हें बाइख्तियार बनाने के लिए सरगर्म रहा है। ये इश्तराक इस मिशन को मजीद मजबूत करेगा। दोहा से रियाद का सफर अब सिर्फ 2 घंटे में होगा। सऊदी अरब और कतर के दरमियान हाई स्पीड रेलवे का मुआहिदा हो गया। हाई स्पीड रेल की रफ्तार 300 किलोमीटर फी घंटा से ज्यादा होगी। रेलवे लाइन की मुजव्वज़ा लंबाई तकरीबन 785 किलोमीटर होगी, जो न सिर्फ दोहा और रियाद को जोड़ेगी बल्कि रास्ते में अहम शहरों हसार, दमाम और हफूफ के लिए भी नई सफरी सहूलत फराहम करेगी। अब तक के लिए इतना ही। देखते रहिए AY न्यूज़।